नमस्कार, मैं सुनीता महंत। अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। टमाटर के दाम बाढ़े ले लोगन मन परेशान हे। आखिर कब होही पताल के दाम कम? आप मन ल बता दी कि सबो जगह टमाटर के भाव बढ़े ले जनजीवन अस्त व्यस्त हे, त वहीं व्यापारी मन खुद परेशान हे टमाटर के भाव ल लेके। हिंदी म टमाटर, छत्तीसगढ़ी म पताल, अंग्रेजी म टोमाटो कहे जाथे। आखिर ओकर भाव अतक ज्यादा होइस कइसे? सब अभी महंगाई के मार झेलत हे। शायद तक आज के स्थिति म कोनो भी बाजार म पताल ले महंगा कोनो भी साग सब्जी मिलत होही। बात करबो कोरोना बेरा के, त पताल के कीमत लॉकडाउन के बेरा घलोक अतका महंगा नइ रहिस, फेर सामान्य दिन म आखिर पताल के दाम काबर आसमान छुअत हे? महंगाई तो हे, एला सब जानत हे, फेर पताल के दाम सबले ज्यादा होइस कइसे? आखिर काबर 5 रुपया म बेचाने वाला पताल के कीमत कई गुना 100 रुपया ले पार आखिर होइस कइसे? कई पताल बेचने वाला मन अब महंगाई ले परेशान होके पताल बेचना ही छोड़ दिए हे। तब बहुत आदमी मन पताल खाना छोड़ दे हे अउ 4 किलो पताल लेने वाला आदमी आज आधा किलो म काम चलावत हे। मध्यम गरीब परिवार के बात करबो त पताल बिसाना ही छोड़ दिए गए हे। सिर्फ बाजार म पताल के भाव ल पूछ के मन ल संतोष करत देखे जावत हे। आप मन ल बता दी कि पताल ऊपर निर्भर कई ऐसे काम धंधा मार खावत हे, जैसे कि होटल, बरा भजिया बेचने वाला, हरा मटर बेचने वाला, घर म घलोक पताल के उपयोग अब नहीं के बराबर होवत हे। संग म चटनी के रूप म खाए जाने वाला पताल आखिर सस्ता कब होही? हैरान कर दे वाला बात, मीडिया के टीम बाजार म पताल बेचने वाला लोगन मन ले गोठ बात करना चाहिस, फेर महंगाई के प्रचार नी करना हे कहिन। जब पताल के कीमत कम होही, बिल्कुल बाइट देबो कहिन, जब तक महंगा रही, बाइट नी दे सकन। बाजार के सबो साग सब्जी महंगाई के भाव ले लोगन मन परेशान हे। अब देखना होही कि आखिर पताल अउ साग सब्जी के कीमत कब होही कम अउ लोगन मन कब लिही राहत के सांस। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की खास रिपोर्ट। गांव देहात के हर छोटे-छोटे समाचार बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव। नीला आधा किलो लेना, ठीक है। 100 में नहीं लागे, वही है 90 रुपया, 80 रुपया रहती, तती चीज ला लागे। लेवन देवा आधा किलो। बढ़िया चीज, खराब लागी तो निकाल दे। एला, एला, एला। ठीक। कीमा कहाँ से कोई मालिक है? 50 ग्राम 5 रुपया है अभी। पानी। कैसे करिया? अभी 20 वाला सस्ता हो गया। सोन के भाव। चला भाई, लाल लो, बढ़िया लो, किलो 80 रुपये किलो। लाल वाले, देसी वाले भाई, किलो 80 रुपये, किलो 80। चला भाई, बढ़िया पताल, मुनगा पौवा 20 से भाई, मुनगा पौवा 20 से। ये तो साग सब्जी जो महंगाई होए हे, ओकर का कारण से महंगाई होए हे, ओला स्पष्टीकरण करा तो। ओकर का स्पष्टीकरण करी तो खैर, साग सब्जी बाहर ले आत हे, टमाटर महाराष्ट्र, बेंगलोर ले बाहर ले आत हे, उतना दूर ले। और वो टमाटर उड़ीसा जाना, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, सब जगह जाना। उपज नहीं छत्तीसगढ़ में टमाटर के तो महंगा तो होबे करी, एक जगह के सब जगह तो वही। और फिर साग सब्जी बाहर बाहर ले आत हे। सब चीज ओकर कारण सब महंगा है, अभी कपड़ों कलाकारी कुछ नहीं हो पाते। दो चार ठो साग सब्जी और जो टमाटर वगैरह है, ओमन के का का रेट चलत हे अभी बाजार में? टमाटर काल भी सोमवार के आज माने 90 के, 90, 100 बेचत रहे। काल इतवार के मिला जुला में भी 90 रुपया, 100 रुपया, नौ बेचत रहे पताल। टमाटर के कैरेट है, एक पेटी के जो है, एतवार के सब्जी मंडी में 2300, 2200 तक के है, 2000 भी बिके है, कम में भी बिके छोटे पताल, महंगा फूल है, तो ओकरे कारण। तो ये जो महंगाई ते है, अउ कुछ दिन रुक सकत है कि ऐसे मतलब चलही, कैसे कुछ अनुमानित एकर कछु आप मन जानत हो यहाँ? छोटे व्यापार में हमन का जानी, अब बाहर में का खरीदी होथे, कितना महंगा है, बाहर ले, दूसरे राज्य ले, हमन ओला का जानी। अभी जो आज के डेट में जो महंगाई है, वो तो शायद तक लॉकडाउन में भी अतका नहीं हो रहिस हे, तो लॉकडाउन से ज़्यादा महंगा है। तो अभी लॉकडाउन से भी ज़्यादा महंगाई जो चलत हे साग सब्जी के। मुनगा 15 रुपये जरूर है। भांटा 80 रुपया किलो। बॉयलर मुर्गा कटिंग होगे मात्र 130 रुपया भैया। सावन ऑफर आगे जी। चले आवा, चले आवा, चले आवा। जल्दी आओ, जल्दी पावा। मात्र 130 रुपया में 1 किलो चिकन लेके जाओ भैया। जल्दी आओ, जल्दी पावा जी। सस्ता होगे ना मुर्गा, सस्ता होगे। मात्र 130 रुपया होगे भैया, मात्र 130, 130, 130। मूर्ति में बेचत रहिस, अब वो 30 रुपया चलत हे, परसाडी बाजार में। अब जब व्यापार बेच सकत हे 30 रुपया किलो भिंडी, तो किसान घर उपजा के लाने, वो नहीं बेच सकत, बताओ। पहली के अपेक्षा जो किसान मन जो या ग्राहक मन खरीदी करत रहिन हे, ओकर अपेक्षा का कुछ मतलब खरीदी में या बिक्री में मतलब जो अंतर आए हवय? अब खरीदी से महंगा है, व्यापार महंगा खरीद, महंगा बेच नहीं करी। वहाँ तक तो पता चला था, बिलासपुर मंडी, सक्ती मंडी, चांपा मंडी, सिवनी मंडी, सब में कतका दूर, मतलब, एक क्षेत्र में जैसे ब्लॉक के मन, सब कतका दूर जाते तो पता था, सब कुछ महंगा है। चलो भाई, 30 रुपया किलो, आवा, 30 रुपया भाई जी। गोभी 30 रुपया, 40 रुपया चेंज भाजी, 30 रुपया जोंधरी, भुट्टा, आलू 20 रुपया, प्याज 20 रुपया। 100 रुपया किलो टमाटर हे, तेमा आधा किलो 50 रुपया म टमाटर ल लेहे हव। रुपया किलो। मैं पार कर रहे थे, मुनगा बिके रहे थे। आधा किलो, 1 किलो सहित 100 रुपया किलो टमाटर। 100 रुपया किलो टमाटर।